राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। नौकरशाहन के नीक लागता सियासत, शासन के नीतियन के लोगन तक पहुँचाए वाली व्यवस्था के रीढ़ माने जाने वाली जौन नौकरशाही है, उसे जौन जुड़ल अधिकारी बा लोग, वो लोगन के एने देखल जाता कि सियासत में रुझान बढ़ता। हाल के कुछ दशकन में, खासकर पिछले 2 दशक में ऐसन तस्वीर ढेर देख रहल बा। ऐसा नइखे कि सियासत में भविष्य देखे वाला ई जमात खाली नौकरशाहन के ही बा। एमे एकरे अलावा सेना और इंजीनियरिंग कैटेगरी के अधिकारियन के भी संख्या ठीक ठाक बा। एमे अधिकांश तो उ लोग बा जे रिटायर हो चुकल बा। हालांकि अब ऐसनका भी अधिकारी सियासत की ओर आ रहल बाणे जौन अपन सियासी भविष्य खातिर स्वैच्छिक सेवानिवृत्ति माने कि वीआरएस लहले से भी परहेज नहीं खेलो करत। दशकन पहले सियासत में आवे वाला भारतीय विदेश सेवा के एक जन अधिकारी रहले नटवर सिंह, एक जन जसवंत सिंह। ऐसन कुछ लोग रहल लोग जौन सियासत में अइले के बाद इतना ऊंच पायदान ले पहुंच गए रहल लोग, जैसे आज के जौन नौकरशाह बाणे वो प्रभावित होता ना। उत्तर प्रदेश के संदर्भ में बात कही जाए तो पहले के ज़माना में ओपी सागर, राय सिंह, चंद्र प्रकाश, देवी दयाल, ओपी राम, आर्य प्रसाद जैसन कई गो ऐसा अधिकारी नौकरशाह रहने। एलोन के एक लंबी लिस्ट बा जौन सियासत में अपन भाग्य अजमैले रहना। एकरे बाद तो मानल जाए कि बाढ़ आ गई बा। बड़ी संख्या में नौकरशाही छोड़ छोड़ के सियासत के दुनिया में भाग्य आजमाए वाला अधिकारियन के सिलसिला चल निकलल बा। यह बार के लोकसभा चुनाव में ही देखल जाए तो कई गो पूर्व नौकरशाह अपन भाग्य आजमावे के जुगाड़ में लगल बाणे। जैसे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कैबिनेट सेक्रेटरी रहने नृपेंद्र मिश्रा, उनके लड़का साकेत मिश्रा श्रावस्ती से चुनाव लड़े खातिर जुनी बीजेपी के प्रत्याशी भइल बाणे। ऐसा ही एक जने आईपीएस अधिकारी रहने अरविंद सेन, वो भाकपा से अयोध्या से चुनाव लड़े के तैयारी में बाणे। ऐसे ही एक जने कौशाम्बी से प्रत्याशी बनल बाणे बीएसपी के, वो डिप्टी एसपी रहने शुभ नारायण गौतम। इस तरह से बीएसपी ए बार मथुरा से एक जने रिटायर्ड आईआरएस अधिकारी सुरेंद्र सिंह के प्रत्याशी बनौले बा। सपा के एक जने रिटायर्ड एडीजे मनोज कुमार बाणे जौन नगीना से चुनाव लड़ रहल बाणे। बीएसपी सरकार में एक समय बड़ी कद्दावर अधिकारियों में नाम चलत रहे कुंवर फतेह बहादुर और राम बहादुर। इहो लोग रिटायर होने के बाद बीएसपी दामन पकड़ ले रहल लोग। फतेह बहादुर तो बाद में सपा में चल गए, लेकिन राम बहादुर बसपा से फिर बीजेपी में चली गए। यही तरह बसपा सुप्रीमो मायावती के करीबी रहने एक जन अधिकारी पीएल पुनिया, वो बादे में कांग्रेस के सांसद बनने। ऐसे ही एक जने आईएएस अधिकारी नीरा यादव, उनके पति रहने पूर्व आईपीएस महेंद्र सिंह यादव, जौन बादे में सपा सरकार में मंत्री बनने और बादे में फिर बीजेपी ज्वाइन कर लेने। बीजेपी में ऐसे ही गाजियाबाद से सांसद और केंद्र में मंत्री रहने जनरल बीके सिंह, बागपत से सांसद और केंद्र में मंत्री रहने मुंबई के पूर्व पुलिस कमिश्नर सत्यपाल सिंह। ये लोग भी अपन रिटायरमेंट के बाद सियासत में ही अपन ठौर बनावल लोग। गुजरात कैडर के एक जने आईएएस अफसर रहने ए के शर्मा, जो आज उत्तर प्रदेश सरकार में मंत्री बाणे। ऐसे ही एक जने आईपीएस अफसर रहने असीम अरुण, वो वीआरएस लेके राजनीति में किस्मत अजमेले और चुनाव जीतने के बाद आज यूपी सरकार में मंत्री बाणे। उत्तर प्रदेश के पूर्व डीजीपी ब्रिजलाल भी ऐसा अधिकारी रहने जो आज राजनीति में बाणे। एक अलावा एक जने आईएएस अधिकारी रहने हरदीप सिंह पुरी, जौन बीजेपी के आजकल राज्यसभा सांसद बाणे। ऐसे ही और बहुत कुल्ले अधिकारी बाणे जौन में भारतीय रेल सेवा के अफसर रहने देवमणि दुबे, सुल्तानपुर के लंबुआ सीट से विधायक बीजेपी के विधायक रहने। ईडी के ज्वाइंट डायरेक्टर रहने राजेश्वर सिंह, इहो रिटायरमेंट लहले के बाद विधायक बनने, आज प्रदेश सरकार में मंत्री बाणे। एक अलावा इनकम टैक्स के कमिश्नर रहने राम समुझ, आईएएस अधिकारी रहने विजय शंकर पांडे और आईपीएस अधिकारी रहने अमिताभ ठाकुर। कई जने ऐसा अधिकारी बालो जौन अपन दांव आजमा चुकल बालो या आजमावले के तैयारी में बालो। ए तरह से हाल के दिनन में देखल जाता कि सियासत में नौकरशाही से जुड़ल लोगन के आमद बढ़ता। आज के कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई यही चैनल पर यही वक्त। तब तक खातिर राम राम।